नाज़रीन अवामी न्यूज़ में खबरें सिलसिलो जारी है। वक्त हैदराबाद में खबर ॾींदा हैदराबाद पुलिस पारां कारूं फुरुख कंदड़ गुरू जे 4 ॾुआरियुनि खे गिरफ्तार करे संदन कब्जे में फुरुख कयल हिक कार ऐं हथियार हथ करण की दावा कई है। उन सिलसिले में एसपी हेडक्वार्टर हैदराबाद अनिल मनास पुलिस हेडक्वार्टर हैदराबाद में प्रेस कॉन्फ्रेंस कंदे चयो त 20 मार्च 2021 ते ओसड़ी थाने जी हद मां कार फुर थियण जो फरियादी अताउल्ला कीरो केस दाखिल करायो हो। उन बाद एसएसपी अब्दुल सलाम शेख जे हुकुम ते एसएचओ ओसड़ी गुलाम फारूक रावपोटो टीम सां गॾु गुझो इतला मिलण ते 22 जून जी रात जो गंजू टक जबल टंडो मोहम्मद खान रोड ते ॾुआरियुनि सां मुक़ाबलो करे चइनि ॾुआरियुनि सिकंदर अली चांटियो, राशिद अली चांटियो, मज़हर अली मुगेरी ऐं अली नवाज़ दल खे गिरफ्तार करे संदन कब्जे मां फुर कयल हिक कार ऐं 4 टीटी पिस्टल हथ कया आहिनि। जॾहिं त ॾुआरियुनि जो हिकु साथी बाबर राजपूत रात जी ऊंदहि जो फ़ाइदो वठी फरार थी वियो। इब्तिदाई जांच में इहो बि पतो पियो त जवाबदारनि जा ॿिया बि साथी इकबाल पवार ऐं शेर अली उर्फ शेरू माची बि उन गुरूह में शामिल आहिनि, जिन खिलाफ़ हुसड़ी थाने ते केस बि दाख़िल थियल आहिनि। हिननि वधीक चयो त गिरफ्तार कयल ॾुआरियुनि ठठो टंडो मोहम्मद खान मटियारी ॾाम शुरू कराची ऐं हैदराबाद ज़िलनि में वारदातुनि में मुलविस आहिनि, जिन खां वधीक जांच जारी है। मज़ीद खबरों और तफसीलात के लिए विजिट करें हमारी वेबसाइट www.awamiNewsHD.com।